जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में बहुत ही टैलेंटेड, ऐसे लगता है कि छत्तीसगढ़ में अगर कोई कलाकार हवे तो ओकर नाम है प्रदीप शर्मा। प्रदीप भाई, का कहिबो, स्वागत है आप मन के बात में। तपेश जी, सबसे पहली छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा प्रेमी मन ला मोर नमस्कार, जय जोहार, प्रणाम। आज हमन ये वेंकटेश होटल में आए हन, अपन फिल्म, जो ससुराल फिल्म जो आत है, ओकर अपन ससुराल में आए हन। अपन ससुराल में आए हन। तब मैं जब आत रहे हूँ, तो मोला पूछे, "कहाँ जात तुम्हारा ससुराल?" बोले, "ससुराल? ससुराल ये अतके मनखे मन लेके जाता था, इतने कलाकार मन ला।" तो मैं बोले हूँ ना कि ससुराल फिल्म के ऑडियो और फर्स्ट पोस्टर लॉन्च होथे, और ये फिल्म में मोर एकदम अलग हट के, एक किसान के रोल करे हूँ तपेश जी मैं। और किसान के रोल, एक संस्कारी किसान जो अपन लइका मन ला संस्कार देथे और अच्छा मेहनती है और ईमानदार है, वो कैरेक्टर मैं इस फिल्म में करे हूँ। एकदम थोड़ा और फिल्म से हटके कैरेक्टर है। और ये फिल्म अगस्त के बाद मोर ख्याल से सितंबर में आ जाही। अगला महीना मोर फिल्म आवत है रंगोबती। रंगोबती मोर ऐसे फिल्म है जेन में मैं बहुत सारे शेड काम करे हूँ। एक्सट्रीम नेगेटिव रोल है मोर, और एक्शन कॉमेडी रोल है, एक्शन लव सीन है, और ओकर साथ साथ बहुत सीरियस सीन भी है। और बहुत सारे शेड देखे ला मिलही, और मोर अंदर के कलाकार बहुत खुश है। मैं पुष्पेंद्र भाई ला और ओकर निर्माता अशोक तिवारी ला बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद देता हूँ, साधुवाद देता हूँ। बहुत बढ़िया पिक्चर बना है, बहुत बढ़िया गीत है, संगीत है, ड्रामा है, एक्शन है, कमाल पिक्चर बने है। और कौन कौन से फिल्म आत है आप मन के? देखिए, अभी महूँ कुंवारा तहूँ कुंवारी है, हस झन पगली फंस जबे है। हाँ, तो वो तो चलत हे, सुपर डुपर चलत चलत हे, सुपर डुपर हिट, मतलब छत्तीसगढ़ के जनता के सैलाब आ गए मया के। मया के। अउ काबर के अतेक अच्छे पिक्चर बने, जेन कल्पना के बाहर मया मिलत हे दर्शक मन के। ओकर बाद रंगोबती अगला महीना आथे, ओकर बाद आवत हे I love you to Sundarani जी के। बहुत जबरदस्त है वो जेमे उत्तम तिवारी जी निर्देशन किए। कमाल के काम ओमे मैं शराब ठेकेदार के रोल करे हूँ, एक नेगेटिव कैरेक्टर है, और वो एकदम हटके कैरेक्टर है, मजा आथे करे के। अच्छा, आप मन मिमिक्री बहुत अच्छा करत रहे हो, तो तपेश जैन के अगर मिमिक्री करे बर पड़ही तो कैसे करबो आप मन? तपेश जी, ऐसे मैं यही रंगोबती के पहली जब फिल्म बनाए, तो ओमे मोला छत्तीसगढ़ के, ओमे आप इंटरव्यू ले रहे हो, ओमे आप इंटरव्यू ले रहे हो, तो सुंदरानी जी बोले कि अमिताभ बच्चन की एक्टिंग करना मुश्किल है, आसान काम है, शाहरुख खान के ऐसा के काम करे बहुत मुश्किल है। हाँ, और मोला जीवित कर दे। अब आप मन कहते हो कि जैसे कोनो कैरेक्टर आपके ऊपर लिखे जाए, जेमे वो तपेश जैन जी दिखत है, तब पक्का मैं आपकी एक्टिंग करूँगा। ऐसे का? ये मोर वादा है। आप मन के अच्छा लगथे। का कहिबो आप मन में दर्शक मन ला कि आपके अतक मया हवे? जी हाँ। ओकर सेती का कहिबो आप मन? मैं हाँ अपन छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा प्रेमी मन ला ऐसे हाथ जोड़ के कहता हूँ, छत्तीसगढ़ के भाखा, यहाँ के संस्कार, यहाँ के रीति रिवाज ला अउ ऊपर ले जाना है। यहाँ के छत्तीसगढ़ी फिल्म के विकास करना है, बोली भाखा के विकास करना है। तो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, और छत्तीसगढ़ी फिल्म ला देखो और अपन मया दुलार दो। बहुत अच्छे बात है। हमन के साथ में दिनेश साहू भी है, ओला भी जय जोहार। आप मन समय देहो, आप मन से और भी बात करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।